हेलो फ्रेंड्स आपण समस्त को मो यूट्यूब चैनल जेआर स्टडी सेंटर को स्वागत करी अछि। आसंतु आज आम आलोचना करबा आरआरबी रो एग्जाम डेट रो ब्रेकिंग न्यूज को नहीं फुल डिटेल्स प्रूफ को नहीं आलोचना करबा। से प्रथमे सहृदय वीडियो को लाइक करंतु और चैनल रे नुआ आसी ताहले चैनल को सब्सक्राइब करंतु। चलंतु आरंभ करबा। देखंतु आज ट्वीट माध्यम रेलवे मिनिस्टर पीयूष गोयल सूचना देछंती। आसंतु सही ट्वीट को पढ़िबा। देखंतु रेलवे मिनिस्टर पीयूष गोयल को ट्वीट रे कोन पढ़ी अछि। रेलवे टू स्टार्ट कंप्यूटर बेस्ड टेस्ट फॉर नोटिफाइड 1,40,640 वैकेंसी फ्रॉम 15 डिसेंबर 2020 रे जा हेबाकू जाउअछि। 15 डिसेंबर रो एनटीपीसी ग्रुप डी जो एग्जाम रही अच्छी से सब तार एग्जाम 15 डिसेंबर रु आरंभ होगा जाउअछि। देखो तार डिटेल तले रही अच्छी नॉन टेक्निकल पॉपुलर कैटेगरी गार्ड क्लर्क एटसेट्रा आइसोलेटेड और मिनिस्ट्रियल लेवल 1 ट्रैक पोस्टमैन जो सब रही अच्छी।